इहाँ आए तमाम दर्शक मन ला मुस्कान स्टार नाइट की तरफ से मैं मुस्कान आप तमाम दर्शक मन के हाथ जोड़ के प्रणाम करत हूँ। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। अभी मैं जात हूँ संगवारी हो बरतिया भाठा, आज 8 तारीख के बर्थडे मनाए हूँ और नौवीं से में तुम भी आ रही, ओकर ब्लॉग देखे हो या देख डारहू, आगे भी अपलोड हो जाही, ठीक है। तो समय हो गया मोला सागरपाली में ही, थोड़ा केक कटिंग करत रहे, हमन देखे भी हो और नहीं देखे भी हो, ठीक है। तो देख डारहू, तो अभी मैं जात हूँ बरतिया भाठा, तो वहाँ मौका म्यूजिक चलही, ओकर बाद जगह स्टार्ट कर लेता हूँ। बीच में एक झी सब्सक्राइबर हाथ डोलात रहिस, अभी भाई चल दिस, ठीक है। तो अगर म्यूजिक चलही तो सिनेमेटिक में से देखत रहू, और नहीं चलही थोड़ा बहुत गोठियालू हो जगह, ओकरे बेला थोड़ा इंट्रो दे देता हूँ इस जगह रास्ता में, ठीक है। ये भंवरपुर और सागरपाली के रोड है, तो चलो अपन बने रहो। तो संगवारी हो, अभी के राउंड 8 बजे संगवारी हो, और मैं ओतका जान गे रहे हूँ, बरतिया भाठा गे रहे हूँ, बाकी देखे हूँ तो पूरा कार्यक्रम हो गए कि गे वहाँ पहुँचे तो बरतिया भाठा। और गर्मी दिन रहिस संगवारी हो, तो दिन में आए नहीं सके, दिन में पूरा कार्यक्रम कर ले रहिस। तो गे हूँ तो देखे हूँ, सोचे समझे तो चलता के फिर गए मैं बरतिया भाठा। और ये दे पीलापाली है, जब गाँव में, जब पीलापाली गाँव खड़े हूँ, यहाँ रिलेशन रहिसे, तो यहाँ आधा एक घंटा रुके हूँ, खाना वाना दिसे, बढ़िया मान गुन करिसे। तो यहाँ ले मैं सीधा भी थोकन रोड में आगे हूँ, रोड भी भंवरपुर के। तब फिर से जात हूँ मैं यहाँ बरतिया भाठा। तो चलो आप मन ला अब देखबो मुस्कान साहू तो यही का है, कैसे कार्यक्रम बताबो आप मन ला, और थोड़ा मंदिर के भी नज़ारा थोड़ा आप मन ला बता देबो और कंटिन्यू करथन ब्लॉग ला आगे। तो संगवारी हो, अभी 9 बज के 40 मिनट हो गए हैं और ओतका टाइम आ रहे हैं, बहुत समय हो गए, म्यूजिक चलत रही तो ओतका ज़्यादा आप मन ला बतात नहीं रहे। और आप मन ला सीधा हम दिखाई देत होही, और जगह स्टेज सजात हे मुस्कान साहू के, ठीक है। तो अभी पूरा ये जगह तैयारी सैयारी पूरा चलत हे, लाइट साइट डेकोरेशन का है, कैसे है तेला। और अभी तो फिलहाल 9 बजत हे, 9:30, 10 बजने वाला है, 1-2 बज जाही शायद लगत हे मोला कार्यक्रम चालू होत होत। तो जगह तो बहुत बड़ा जगह है, जगह देखत हन अब मइनसे कतक आत हे जगह तक, अही कि नहीं है उतना ज़्यादा मइनसे तक। और फिलहाल अतकी से ज़्यादा मइनसे आए नहीं है, ठीक है। तो जैसे आथे फिर आप मन ला बताबो, आप मन बने रहो। सूर्यकोटि समप्रभा। बोलो राधा कृष्ण भगवान की। छत्तीसगढ़ की पावन भुइयां। इहाँ आए तमाम दर्शक मन ला मुस्कान स्टार नाइट की तरफ से मैं मुस्कान आप तमाम दर्शक मन के हाथ जोड़ के प्रणाम करत हूँ। अगर आप मन ला कार्यक्रम देखे में मजा आथे तो आशीर्वाद के रूप में एक बार जोरदार ताली चाहूंगा। अभिवादन करेंगे हमारे इस परिवार का, जिनके द्वारा यह कार्यक्रम आयोजित हुआ है। जोरदार ताली का आशीर्वाद देंगे सभी से। बोले बांके बिहारी लाल की जय हो। आएंगे श्रीमान प्रेम नारायण भैया, सपत्नी शीला देवी जी और छोटे भाई ललित भैया, मोनिका देवी जी और उनके बड़े भैया के दामाद हरीश जी और पत्नी, उनकी धर्मपत्नी जो बेटी के स्वरूपा है, हमारे प्रियंका जी, वस्त्र के साथ पुनः मुस्कान जी का अभिनंदन करेंगे, जिनके द्वारा आज यह सौभाग्य हमें प्राप्त हुआ और हमारे बीच वो आए और आकर के धूमधाम के साथ आज हम सभी को मनोरंजन कराएंगे, संगीत का लाभ करवाएंगे। जोरदार ताली का सेवा चाहूंगा, सभी ताली की गड़गड़ाहट के साथ स्वागत करेंगे। बोले बांके बिहारी लाल की, बोले श्री शंकर भगवान की, राधा रानी सरकार की। तोला अगर नंदा जाथे तो ओला बचाए बर का करना चाहिए? बचाबो, ओला सहेजबो और साथ ही साथ ओकर संवर्धन करबो। अच्छा। हाँ। तो संगवारी हो, अब 1 बज के 36 मिनट हो चुके, काफ़ी समय हो गए, तो अब घर जाहूँ कहत हूँ, हाथ में बहुत दर्द करत हे, ठीक है, और पूरा भीड़ लगे है, देखो, ठीक है। अब आप मन थोड़ा बहुत, थोड़ा थोड़ा करके आप मन बताए हैं वीडियो ला, और एक लंबा लंबा वीडियो आप लोग बहुत जल्द मिल जाही, सब्र करो, बस चैनल ला सब्सक्राइब करके रखो। तो चलो फिलहाल निकलथन फटाफट, हाथ पैर बहुत दुखत हे। तो संगवारी हो, अभी मैं सागरपाली पहुंच गया हूँ और सागरपाली अभी सुनसान है, 2 बजे के अभी समय है, ठीक। चलो भाई, अपन बने रहो। तो संगवारी हो, अभी के राउंड करेक्ट 2 बजत हे जी, घड़ी है, मोबाइल अभी देखे हूँ, 2 करेक्ट, ठीक है। तो घर तो आ गए हूँ, अब बैठे बैठे मोर हालत बैंड हो गइस, बैठे के जगह भी नहीं, पोलथी मार के बैठे रहे हूँ, अब कैसे करूँ, ठीक है। तो बस, अउ ज़्यादा कुछ नहीं बोलों मैं, अभी मोर हालत खराब है। लाइक सब्सक्राइब कर दो जैसे बनी तैसे। चलो मिलता है नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय, टाटा।